अजीब जानवर है। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। यही तो बादशाह है। हाँ? बातों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं अबे चड्डी बोचक गे तेला त पहिली दे। गजब बेइज्जती है। बड़ा बादशाह बनत हे। चुप तो टूरा। You गाय, भैंसा, बोकरा, छेरी। कते कहाँ गिर दिया रे? ए, तेरी बहन की लग गई। काय बे? ए सारा नान नान टुरा मन के बिहाव होथे, हमू बिहाव करबो। चुप बे। बिहाव का खेल मजाक हे, कहिबे हो जाही। मैं कुछ नहीं जानता, अपन को बिहाव मांगता है। अरे त करबे काकर सन? ते काकर सन करे? तोर दाई सन। हमू तोर दाई सन करबो। चुप बे, साले लपरहा। अरे तोर बाबू के साकी नाका, तैं चिंता झन कर, अभी जिंदा है तेरा मंदवा काका। तहीं मोर मयारू काका हस, बता ना गा। अबे डिजिटल जमाना, व्हाट्सएप कर दूँ फोटो एड्रेस, चल बे। ए। काका। अबे you line लगा दूँ बे। ओ। थोड़ी सी जो ये है। अबे, अबे, अगो, अगो। कोनो नहीं दिख रहा है। उदेन तू क्या रे? खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया ना। स्वागत के करो शुरू, आगे तुहर लपरहा लुरु। आओ ना, आओ, बैठो, बैठो, बैठो। ठीक है। निपोरवा, तोर खटिया में बैठना रहिस ना। मोला लगिस कुर्सी में बैठना है। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। बेटी, पानी लावो। ठीक है, सगा ते बैठे, देख तन फोन आथे, मैं चलत हूँ, ठीक है? हे, हे, हे। आ, हा, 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 हा। आ, हा, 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 हा। मोर दाई बहू बनिच जाही रे। कहाँ जाथस लुतरी? संगवारी हो, मैं आप मन बर लाहूँ एक बहुत ही मस्त गेमिंग ऐप, जेकर नाम है रमी सर्कल। ये एक बहुत सुरक्षित गेम है, जेमा आप मन रमी खेल के पैसा जीत सकथो। रमी सर्कल में 1 करोड़ से भी ज्यादा सक्रिय खिलाड़ी है, जहां पे आप कैश गेम खेल के आसानी से पैसा जीत सकथो। रमी सर्कल एप्लीकेशन में इंस्टेंट विड्रॉ के एक ठन फीचर है, जेमा आप मन जीते हुए पैसा आसानी से अपन बैंक अकाउंट में ला सकथो। रमी सर्कल में रमी खेलना बहुत ही आसान है और ये आपके फोन में बहुत स्मूथ चलथे। त संगवारी हो, डिस्क्रिप्शन बॉक्स में दिए हुए लिंक से अभी डाउनलोड करो और फर्स्ट डिपॉजिट में आप मन ला मिलही 2000 तक के welcome bonus. Rummy खेलो, कैश जीतो। संगवारी हो, ये गेम में आप मन ला पैसा के जोखिम हो सकथे और एकर आप मन ला लत भी लग सकथे, तो अपन जिम्मेदारी के साथ खेलो। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे। पानी ल पी लो जी। अजीब जानवर है। अरे, अरे, अरे। शूरवीरों का खून दौड़ रहा है। मैं पीते खाते समय बात नहीं करता। अब बोल। अरे, जो तैं पानी पिए हस ना, वो हमर कुकुर बर रहिस। You गाय, भैंसा, बोकरा, छेरी। हेलो, हेलो, माइक टेस्टिंग। अब ठीक है। वैसे तोर नाव का है? बबीता। मोला फल में पसंद है अंगूर, सेब, पपीता। अउ मोला बड़ नीक लागिस ओ मोर बबीता। तोर का नाव है? मोर नाव, शिक्षा देथे तेला किथे गुरु, अउ मोर नाम है लपरहा लुरु। हाँ? दिमाग में नहीं आइस। पगली, दिल में आता हूँ। ये तो दिमाग में भी नहीं। ओमे कैसे आबे? ओमे त भूसा भरा हे। वैसे खाना में तोला का पसंद हे? मोला का हे, ऐ प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ का गाता हूँ। छत्तीसगढ़ का रहने वाला हूँ, चाट के बोरे बासी खाता हूँ। मैं राजा छत्तीसगढ़िया। वाह रे मोर बोरे बासी। हाय रे मोर आमा के चटनी। वैसे कोनो अउ रिहिस का तोर जिंदगी में? से जो टूटे कोई सपना। बचपन का प्यार रहिस मोर। उसे इम्प्रेस करने के लिए हम जोर जोर से बोम्बिया रहे थे, तभी वो पगली पास आकर बोली, आवाज अच्छा है, बर्फ बेचे कर, अइसने किहिस का? नहीं, तोर आवाज ज्यादा है, लोहा टीना बेचे कर किहिस। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला, हाय रे सजनिया। अरे वाह, एला कहाँ लेस? एक नंबर हे। हार गेस बेटा, ते तो हार गेस। अब एक बात सुन, ओ कोती ले जो कोई भी पहली टूरी आही, तेला तोला प्रपोज करना है। अउ ये तोर शर्त है, करे से ला लागी बेटा तोला। ठीक है, प्रपोज ही करना है ना। ओ तो मोर दाएं बाएं हाथ के दोनों कमाल है। अबे, लगथे कोई आवत हे। अब देख तोर भाई के जलवा। आज निकले हे टूरी संवर के रे, एला लाज नहीं लागे। कोनो ला जींस वाली पसंद हे, त कोनो ला स्कर्ट वाली पसंद हे। मोर मितान मोला किहिस कि तोला कोन पसंद हे? त मैं केहों, मोला सलवार सूट वाली अउ गाल म तिल वाले पसंद हे। तोला देख के पता नहीं मोर दिल के धड़कन कइसे बढ़े हे। माँ कसम, विधाता तोला फुर्सत से गढ़े हे। ओ हेलो, ए का बदतमीजी हे? वो, का ओ, जुबान कइसे रुक गे? तोला देख के मोर जुबान का, साले ला कहूँ दिल के धड़कन न रुक जाए। ओ हेलो, भैरा घलो हस का? मन करथे तोर मया के छइहां म अइसने जिनगी बितातेंव। एक जनम कोन कहे, मैं तो सातों जनम निभातेंव। अगर तोर दिल म थोकन भी मोर मया के चिंगारी अइस होही, तब पलटबे जरूर। पलट। सनन सनन चले पुरवाई, मुड़ ल डोलावत हे रुख राई। सनन सनन चले पुरवाई, मुड़ ल डोलावत हे रुख राई। मन मोर लागे मतौना, कइसे मन के बात कहौं ना, कइसे। बबीता, ए बबीता। हाँ। अरे, कहाँ खो गे हस? कहीं नहीं। मोर मन ला तो भा गे हस। अब बाबू मन ला भेजहूँ मंगनी के तारीख तय करे बर। ठीक है, मैं जात हूँ। कइसे होगे, कइसे बबीता। बबीता, चार-चार दिन ले तोला फोन लगावंव, एक बार भी उठाए नहीं हस। अरे उठाए नहीं हस, मैसेज करके कम से कम जवाब तो देते, काबर नहीं उठात हस? का हो गे तोला बबीता, का हो गे? देख रंजीत, वो सब पुराना बात रहिस हे, ओला ते भूल जा। का कहे? भूल जावंव मैं तोला? बबीता, ते मजाक करत हस ना? ते मजाक करत हस ना बबीता ते? छोड़ यार मोला, वो सब पुराना बात रहिस, वैसे भी मोर रिश्ता लगने वाला है। तोर रिश्ता तय होने वाला है? अरे बबीता, हमर मया पीरित के का होही? अरे हमन साथ में जो रहेन। बस, बस कर। मया, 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 मया ला का चाट डारबे? भूख लगी त मया ला खाबे? इंसान के पास रुपया पैसा भी होना जरूरी है। ओ 10 गाड़ा के जोतनदार ए, अपन गांव के मालगुजार ए, अउ तेहा गरीब इंसान। वाह, आज ते अपन औकात दिखाई देस, बता देस कि रुपया पैसा मया ले ज्यादा भारी है। अब बस कर यार, ते अपन रास्ता नाप, देख ले कोनो अउ ला, अब मोर पीछा छोड़। संगवारी हो, अइसन घटना ना मोरे संग भर नहीं घटे हे, लगभग हर एक झन सन अइसने घटना घटथे। मया काकरो अउ सन, बिहाव काकरो अउ सन। वाह रे लीला। धोखा कहूँ देना रिहिस ता जिनगी मा काबर जिनगी। धोखा कभू मरय नहीं, आज ते मोला देहस, कल तोला कोनो अउ दिही।